सक्ती जिला के मालखरौदा क्षेत्र अंतर्गत ग्राम पंचायत देवगांव अउ बासिन के बीच 3 साल पहिली बाढ़ आए सेती सड़क के तीर पूरा तरह ले टूट गए हे, जेकर सेती लोगन मन ल आए जाए म बहुत दिक्कत के सामना करे बर लगत हे। बताया जावत हे कि ए जगह म कई बार बड़े दुर्घटना घट चुके हे अउ सड़क ल टूटे 3 बरस हो गए हे। अभी तक कोनो जिम्मेदार मरम्मत म ध्यान नइ देवत हे, बल्कि पुलिया क्षतिग्रस्त हे, कृपया करके धीरे चलाओ बोर्ड लगा दिए गए हे। ग्रामीण मन हमर संवाददाता ल बताइन कि टूटे सड़क ल शासन प्रशासन बनाए सेती कोनो ध्यान नइ देवत हे। टूटे सड़क के बारे म अगर समय म ध्यान नइ दिए जाही, त कोनो बड़े दुर्घटना घट सकत हे। बरसात म सबले ज्यादा परेशानी के सामना करे बर लग सकत हे। सीजी पंचायत न्यूज ले सुधा वाले के संग राम कुमार मन्हर के खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करव। मैं तो नरियरा के आंव और मैं रनकोटा में दुकान खोले हंव और एती हमन डबरा जात हन। तो एकर ए रोड ह टूटे हुए हे महोदय, तो एकर बारे में आप का कहना चाहत हव? अब रोड तो टूटे बहुत दिन हो गए, प्रशासन एला तो बनवात वात नहीं है, देखत आप मन भी, एला बनवाना चाहिए। हो सकत है कभी भी एकर दुर्घटना कई बार हो चुके हैं भी बोलत हे। मोर गांव ग्राम रनकोटा हे, अउ एमा आना जाना डेली रथे हमन के, डबरा जात हूँ मैं अभी काम से। अउ ए रोड ह बाढ़ रिहिस ते में खराब होए हे, 2 से 3 साल हो गए ए रोड ला खराब होए। अउ एला शासन ह ध्यान नहीं देते, अउ कब ध्यान दिही, का करही, तेला वो जाने। दुर्घटना कई बार हो गए हे, बाढ़ आइस तेकर बाद ना कैप्सूल गाड़ी ह पलटी हो रिहिस करा, अउ कई ठा दुर्घटना हो गिस हे। त का आप मन के ग्राम पंचायत के सरपंच द्वारा कुछ एकर शिकायत वा करे हे कि नहीं करे, एकर बारे में जानकारी थोड़े महोदय जी आप मन ला? ओकर जानकारी नहीं है मोला। पूरा एकर जो ठेकेदार हे, हमर यहाँ ले अभी 3 साल, 4 साल पहली टूट गए हे। वो ठेकेदार ला कम से कम 3 साल बर सजा चाहिए। ओहर हमर ए ठेकेदार ले अतिकन कम से कम चार ठा, छह ठा मौत हो गए हे। एकर ले मैं उठा के एम्बुलेंस में जोरे हंव, जतकी ले लेडीज हे। अउ हमर आज तक अतकी बूता होए में कोई ठेकेदार ले देखत हे, न ताकत हे, न कुछु करत हे। हाँ, और अभी भी टूटा टूटा असने चलत हे जतकी हे। तो आप अपन परिचय दिखाओ महोदय। मैं देवगांव के हंव, ग्राम देवगांव, पोस्ट बासिन, थाना डभरा, तहसील सक्ती और विश्व हिंदू परिषद के अध्यक्ष हंव मैं।